अस्सलाम वालेकुम व्यूवर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद त सभु ख़ैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहिया आहियूं इलाही ज़बरदस्त ऐं टेस्टी ब्रेड पिज़्ज़ा सैंडविच। सभिनी खां पहिरीं असां फ्राई पैन में चिकन शॉर्ट्स फ्राई करे वठंदासीं। चिकन शॉर्ट्स आराम सां अवेलेबल हूंदा आहिनि मार्केट में। असां उहे फ्राई करे वठंदासीं। गोल्डन थी वेंदा त उनखे कढी करे अलॻि सां साइड ते रखी छॾींदासीं। स्लाइस ब्रेड जा खणंदासीं ऐं उन जे मथां पिज़्ज़ा सॉस विझी वठंदासीं। अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसिजो। पिज़्ज़ा सॉस ब्रेड ते स्प्रेड करण खां पोइ हाणे असां उन जे मथां जेके चिकन शॉर्ट्स फ्राई कया आहिनि उहे विझी वठंदासीं ऐं चङी तरह सां फैलाए छॾींदासीं सॼी ब्रेड ते। हाणे थोरा कटियल शिमला मिर्च विझी वठंदासीं चॉप थियल, ऐं उन जे मथां सन्हो कटियल बसर विझी वठंदासीं ऐं उन जे मथां चङी तरह सां फैलाइण खां पोइ उन जे मथां असां मोज़रेला चीज़ खे कद्दूकश करे रखियो आहे उहा विझी वठंदासीं ऐं थोरी सही क्वांटिटी में विझी करे उनखे चङी तरह सां फैलाए छॾींदासीं। हाणे इन जे मथां थोरा ओलिव्स विझी वठो। ओलिव्स विझण खां पोइ हाणे उनखे ॿी ब्रेड स्लाइस सां कवर करे छॾियो ऐं थोरो मथां खां प्रेस करे छॾियो ताकी सही तरह सां पैक थी वञे। हाणे इन जे मथां मोज़रेला चीज़ जेका कद्दूकश कयल आहे उहा विझी वठो। सॼे ते फैलाइण खां पोइ उन जे मथां हाणे असां वरी थोरा ओलिव्स विझी वठंदासीं ऐं थोरी शिमला मिर्च वरी विझी वठंदासीं इन जे मथां ऐं उनखे फैलाए छॾींदासीं सही तरीक़े सां। हाणे 1 खां 1.5 मिनट ताईं इनखे असां माइक्रोवेव में रखे छॾींदासीं। पिज़्ज़ा सैंडविच तयारु थी वियो आहे। हाणे असां इनखे सेंटर मां कटे वठंदासीं ऐं असांजो पिज़्ज़ा सैंडविच सर्व करण जे लाइ रेडी आहे। रेसिपी पसंदि आई हुजे त फ्रेंड्स ऐं फैमिली में शेयर कजो। मुंहिंजे चैनल ते पियल ॿी रेसिपीज़ खे बि ज़रूरु व्यू कजो ऐं अगरि पसंदि अचनि त लाइक ज़रूरु कजो। उर्दू में रेसिपीज़ ॾिसण जे लाइ मुंहिंजो ॿियो चैनल आहे हुमा कुक्स, उनखे बि व्यू कजो ऐं चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।